अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों आउं अली हसन अब्बासी आहियां। जेकॾहिं मुंहिंजो चैनल पहिरियों दफ़ो ॾिसी ॿुधी रहिया आहियो त बराए महिरबानी मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, बेल आइकन खे क्लिक कंदा ऐं जेकॾहिं मुंहिंजी ऑडियो पसंदि अचे त उनखे लाइक कंदा ऐं कमेंट बॉक्स में पंहिंजी राय खां आगाह कंदा। किताब जो नालो आहे मुहबतुनि जो शहर ॿुड़ी महल। कहाणियूं, कहाणीकार महमूद मुग़ल, छपाईंदड़ काछो पब्लिकेशन कराची, जुलाई 2018। कहाणी आहे 60 लसूर। वो थकल क़दमनि सां गोश्त मार्केट जा ॾाका हेठि लहे थी। अंदरि गोश्त जी बूझ सां भरियल माहौल ऐं ॿाहिरि आज़ादु हवा ऐं सुबुह जी सुगंध। उहो तिखा तिखा साह थी खणे। रोज़ानो भाॼी वठंदे उहा हिरी त वई आहे, पर त बि उहा बूझ खेसि उघरी थी लॻे। अमा पासे खां हेठि लहो, ॿियनि खे बि लहिणो आहे। हिकिड़ो जवान मुड़ुसु खेसि ॿांह खां वठी पासे थो करे। उहो जख थी खाए। कहिड़ो ई सफ़रु हैवी आहे जो मां विच ते थी टंगिजां। मुआ छॾ मुंहिंजी मां, हलियो आहे मुड़ुसु मूंखे पासे करणु। उहा ॿांह सट ॾेई छॾाए थी वठे। उहा भुणके थी। हीउ कहिड़ो ज़मानो आयो आहे, ग़ैर मर्द कीअं नथा ॿाहुनि में हथ विझनि। असांजे ज़माने में त मर्द अंबड़ थोरो पासे, हिकिड़ो अधड़ोट मर्द हिन खे पासे थो करे। उहो वरी बि भुणकंदे भाॼीअ जे दुकाननि वटि वञी विच लंघ ते बीही रही हुई। खूनखार नज़रुनि सां पासे करण वारे मर्द खे घूरे थी। उहो वीचारो माठ करे हलियो थो वञे। ऐं ॾिसो त सही, अछुनि चगुनि वारा बि मूंखे अमड़ था चवनि। कहिड़ी मां कहिड़ी कुराड़ी आहियां। उहो वरी भुणकंदे अॻिते वधंदी थी वञे। चइनी तरफ़नि भाॼियुनि जा दुकान आहिनि। सॼी मार्केट गोड़ सां भरियल आहे। सुबुह जे वक़्तु विकिरो बि जाम थियो वञे। हर को दुकानदार पंहिंजी वॉल्यूम खे फुल ट्यून ॾेई ग्राहकनि खे थो सॾे। हिन खे बि केतिरा ई सॾ थियनि था। अमा ओ माई अची वठो भिंडियूं, पटाटा, टमाटा ताज़ा ई ताज़ा। उहो लवाईंदी अॻिते थी वधे उन दुकान ॾांहुं जितां उहो सदाईं सौदो वठंदी आहे। उहो तक़रीबन पीरसन आहे। शायदि कंहिं घर में नौकिरियाणी आहे ऐं उन घर जी भाॼी वठणु आई आहे। कपिड़ा वेकिरा, हिकु हथ में छॿी, मथे ते मलमल जो रओ। उहो थुली आहे, वार तक़रीबन अछा अथसि, मुंहुं ऐं हथ घुंजियल। पर वरी बि खेसि शायदि उहो ई अहसासु आहे त उहा अञा पोड़ी न थी आहे। ओचितो उहो बीही थी रहे। साम्हूं हिकु भाॼीअ वठंदड़ जा 10 रुपया बटूअ मां निकिरी किरी था पवनि। उहे किरण साण काठ जे कैबिन जे पासे में पथरनि में हलिया था वञनि। उहा माठ करे ओॾां ॾिसंदी थी रहे। दिलि में ख़्याल था अचनिसि, उहे पैसा पाण खणा या हुनखे ॿुधायां। मुंहिंजो जो बटूं त भरियल आहे, मां ई थी खणा। ॾिठो त उहो कंहिं कोन्हे। उहो उते ई बीही थी रहे। पासनि खां वेठल दुकानदार रड़ियूं था कनि। उहो मड़ हेॾां अचु, छा घुरिजई, भिंडियूं, करेला, बसर। उहो नाकार में कंदु थी लोॾे, मूंखे कुझु कीने वठिणो। वरी ॿियनि ग्राहकनि खे था सॾीनि। उहो चुप करे पैसनि किराईंदड़ जे वञण जो इंतज़ारु थी करे। भरिसां हिकु भाॼीअ वारो छोकिरो पालक जो पन खणी उनखे वात में रखी ठका थो कढे। चङो आवाज़ थो निकिरे। उहो छिरकी थी पवे। छोकिरो खिले थो, पोड़ी डिॼी वई छा? मुआ ख़ुदा जी माज़रा पवंदई। पोड़ी पीरसन खां बि नथा मुड़ो। कंहिं पाण जे ॾिसां वञी ठुश ठुश कयो। उते अलाए छो खेसि पीरी थी यादि अचे। छोकिरो खिलंदो ई थो रहे। उहो साम्हूं थी ॾिसे, उहो अञा कोन टरियो आहे। उन महिल छोकिरे वटि चांहि वारो चांहि खणी थो अचे। हू मज़ाक थो करे, लाला इस अमा को बि एक चांहि मारो। अमा पीएगा? लालो हिन खां पुछे थो। छोरा मुड़ी नथो, मश्करीअ लाइ मां ई हथ आई आहियां। उहो छोकिरे खे दड़िबे थी। लालो माठ करे हलियो थो वञे। उन महिल पैसनि वारो हमराह हलियो थो वञे। उहो पैसनि खणण जी तरकीब थी सोचे, कीअं खणा। कंहिं ॾिसी वरितो त छॿी किराए भाॼी मिलण जे बहाने खणी वठां या पाण उते तिरकी किरी पवां। हा उहो ठीकु आहे, उते किरी खणी वठंदसि। सभु को सम्झंदो त पंहिंजनि हथनि मां पैसा छॾाइजी विया हुअसि। उहो अॻिते वधी भाॼीअ वारे वटि अचे थी। पोयां छोकिरो रड़ियूं थो करे, ओ अमा वञी थी छा? उन महिल उहा फह करे उते किरी थी पवे। अल्लाह अकबर। उहे मेवनि खलूं बि उते ई किरायो वञनि। हाय, हूअ रड़ करे उथण जी थी करे। उन विच में चङी तरह
ॾिसे थी पथरनि जे विच में कुझु कोन्हे। कुझु माण्हू हिन खे उथारीनि था। चङो धकु लॻो अथसि। साॻियो छोकिरो डोड़ंदो थो अचे, अमा छा थियो? अई मिड़ई थोरो धकु लॻो। अई अबा, उते मुंहिंजा 10 रुपया किरी पिया अथई, उहे त खणी ॾे। किथे अमा? अई हिते ई पथरनि वटि। उहा उथंदड़ सूर जे सटुनि खे दॿाए थी। दिलि ई दिलि में 10 रुपयनि हथु करण जो अहसासु जाॻेसि थो। छा थियो? हल्कड़ो धकु त लॻो आहे, 10 रुपया मुफ़्त में मिली वेंदा। उहा अंदरि ई अंदरि में ख़ुशि थी थिए, पर उन महिल वरी ॼण सूरु ॿीणो टीणो थी वियो अचेसि। छोकिरो पथर परे करे चवे थो, हिते त कुझु कोन्हे अमा। उहो ओॾां ॾिसे थी, उते गटर जे खुलियल मुंहं खे ढकण लाइ पथर हुआ। पथर परे करण सां नाली ज़ाहिर थी वञे थी।